भारती, छोरा का फोन फान आया था के? इब कल तो उसने घणे दिन हो गए, ना कोई फोन ढंग तै करदा ना, ना कोई आण का नाम। माँ, फोन तो आया था उनका, लेकिन वाए बात है, फौज का काम सै, छुट्टी मिलेगी जिद मिलेगी। एक बात बताऊं बेटा, वो फौज में सै ना, तो थोड़ा बहुत नू डर भी लाग्या रह है ना, सारी हाण घबराहट सी रह है। पर जिब गाल में चालूं हूँ, अर सारे नू कह, "देख, वा जा फौजी की माँ," उस टाइम नू सीना चौड़ा हो जा है, एक अलग ही खुशी महसूस हुआ बेटा। माँ, सारे मजदूरी करण लग गए तो देश की रक्षा कौन करेगा? या बात तो ठीक कह सै बेटा, सारा के बस की बात थोड़ी है कि फौज की नौकरी में लाग जाए। सै कुछ ऐसे जो सिर्फ मजदूरी ही कर सके हैं, पर मेरे छोरे ने मेहनत बड़ी करी है, फौज की नौकरी नू ही कोन्या मिली उसने। सवेरे 4 बजे उठ के लाग्या करदा वो। या बात तो सही कह माँ, और पढ़ना ही पड़ा है उस खातर। हाँ, वाए तो कहण लाग रही हूँ, चार अक्षर पढ़ना सबके बस की बात कोन्या। बस कई हैं जो मजदूरी ये कर सके हैं, इसके अलावा उनके बस की बात कोन्या किमे भी। दिमाग तो कोन चाल फिर औरां का। हाँ, हाँ, ठीक है, सारा खेल दिमाग का होवा सै। इतना ही दिमाग हो, क्या तो वो। आ गए? हाँ, आ गया। करवा लिया हिसाब? हिसाब करवा लिया। 2000? इतने बने थे? बावले हो रहे हो के? 2000 क्या बने थे? वो मेरे तै नू बोले, बोले इतने बने हैं। 4000 बने हैं। और कितने दिन हो गए थे हमने काम जांदे ने? क्या होया? कै दिन हो गए? पाँच, छः। 5 दिन हो गए, 8 पंजू 40, तो 4000 बने, 2000 क्यां तै पकड़ा दिए? सब तो इतने देण लग रहे थे, मेरे तै भी फिर उसने इतने दे दिए, मैं ले आया। अर नू बोले, "आज तीखा हो गया तेरा हिसाब।" इतने भोले क्यां तै हो तम? और लोग इसे बात का फायदा ठाण लाग रहे हैं। एक काम करियो, तड़के मन्ने ले चालियो गेल, मैं अपना आप तै हिसाब करवा ल्याऊंगी। तू के करेगी उड़ै? हिसाब करवा के ल्याऊंगी, मेहनत कर रखी है। ना, इब कोन जाणा, मेरी बेइज्जती हो जाएगी। बेइज्जती हो जाएगी यार, वो जो पीसे खा लिए वे। चल ना, नू ना करे, चल। चल, चाय बना ले तू, चल। माँ, एक बात मैं सुणी इनकी। हाँ। हिसाब करण में थारी बहू जागी। ए, डट जा, तन्ने बेरा तो सै सारी बातां का। बस इसे बात कारण ना, इस गेली बणदी कोन्या म्हारी। इस छोरे ने तो ना बारह बाट करके छोड़ राखे हैं घर के। बता, इब काम करण का और का काम आप जावा सै, और हिसाब करण इस महारानी ने भेजेगा। या न्यारी है किमे पढ़ रही है, जो हिसाब करवा ल्याओगी। इसे लूट लूट ना खागी, रुक जाओ। खा लेगी, अपणो के जा सै, अपन किस बात की चिंता है, अपणा तो बेटा लाग रहा है। अर ये इसने कदे कदे बताऊं ना, बेटा कहंदे हाणी भी शर्म आवे सै। अर उस टाइम इतना कहा था, पढ़ ले रे, लिख ले रे, पर मान्या कोनी। अर या बन्नो आया पाछे तो कत्ते ही बस लगा ले, उसे की मानना है, असल रांड का गुलाम हो रहा है। कसर ए कोन्या। के कसर कोन्या, हिसाब तो ही आंदा कोन्या। दो अक्षर ढंग तै पढ़ लेंदा तो हिसाब तो ढंग तै कर लेंदा। ए महारानी, नू देख ले कौन बैठी सै उरे, लाग गई ले झाड़ू काढण। तो जीजी, मन्ने के बेरा था थम आड़े बैठे हो और थम यार आड़े करो के हो? क्यों, आँख कोन तेरे देखण ने? देखी कोन्या, खराब कर दी। उड़े बैठ के कर ल्यो और के करो थे? ओ, तेरे तै बूझ बैठूंगे, किते बैठणा आवे कितनी? ना। उठे बैठ जांदे। मेरे तै तो क्यों बूझो थे, जो थारे मन में आओ वो करो। तो फिर? और एक बात बताओ, म्हारे तो यो ले दे के छोटा कमरा दे रख्या है, इसमें भी ना रहने दोगे थम? मैं तन्ने ताड़ू? हैं? काढू तन्ने मैं? काढण ना काढे रखे हो, सारा घर का कब्जा तो थम कर रहे हो। तेरी औकात हो ना, उतनी बात करे कर। जीजी, मैं तो अपनी औकात में हूँ, औकात तो थम भूल रहे हो। आपकी औकात में रह, ठीक है? नाली की ईंट चुबारा में लागण की कोशिश ना करे, तन्ने बेरा हो, फौजण सूं मैं। ना जीजी, मैं कड़े चौबारा की ईंट हूँ, चौबारा की ईंट तो थम सो, अर दाऊं रहो हो, कदर तो म्हारी कोनी। अर रही बात, उसका गेला इस तरह का व्यवहार करण लाग रहे हैं, जणो उसने तो कदे गेल तै ल्यायो उठा के ना। वो मन्ने के बताओ, अगली तै बूझ जा कने। अगली तै के बूझू जब के बात है, किस तरह ऊंची ऊंची बोलण लग रही है? अच्छा, इब थमने भी मेरा ऊंचा बोलना दिख गया, अपनी भाभी का ना दिख्या। फिर तो आवाज जाण लाग रही तेरी, गाल लगे, आंदे जांदे सुने। इसका के शर्म रह रही है? ना जीजी, शर्म तो थारे है, मैं तो बेशरम हूँ, उघाड़ी जो हांडू हूँ मैं। वो तो कहने की जरूरत ही कोनी मन्ने। ये कोई बताने की बात कोनी, आई समझ में दिखे जी, जिसी सै उसी। के कहण लाग रहे हो थाम? तमीज भी है के थामने थोड़ी? तू अपने मुंह तै खुद कहण लाग रही रे, तन्ने शर्म आवै बोलती आणी? न्यू कह सै जीतू, म्हारे तो एक कमरा दे राख्या थमने, और के दे राख्या है? फेर म्हारे सब के मारो लात, सारे पे कब्जा कर लो। जो हिस्से में आओगा वो तो लोगे। इतने बड्डे कोनी हम, बड्डे तो थामे बने रहो। और सही है, म्हारे छोटा कोठड़ा है, हम इसे में गुजारा कर लेंगे, हमने महल अटारी ना चाहिए। गुजारा करना पड़ेगा, आई समझ में बात? अगर म्हारी किस्मत में सही होगा ना, तो अपने दम पर बना के दिखावांगे थामने। दम दिख राख्या, जिसा दम सै थारा, वो 200-400 मुश्किल ते ल्याओ सै, वो भी रास्ते में खोया हो सै। तो लोगां के लाखों हजारों ते तो है ना, हमने वो 200-400 ही अच्छे, कम ते कम मेरा खसम अपनी मेहनत की तो ल्यावे है, उस दो रोटियां में गुजारा हो जाएगा हमारा। इज्जत की के बात करे है? मेरा आदमी ना फौजी सै, और सारा देश ना गर्व है। तो और के हम राकेश पे गर्व करां? वो दिहाड़ी मजदूरी करता हांडे, सारे न्यू कहवैं हैं, चाहे और किसे जिसा बन जाइयो, लेकिन राकेश जिसा मजदूर ना बनियो। बस जीतू, बहुत हो ली है और बहुत सुन ली मन्ने थारी, बर्दाश्त तै बाहर हो ली है। ओ, सुन के न्यारी है तू वो है। हाँ। चल ना, रोटी बना ले ना। खवा दे ना पलोथणे ने। मन्ने जाना भी है काम पे। आवे के बस काम पे जाएंगे और के, थम न्यारा ही पाड़ तोड़ोगे। भाभी, घणी भड़क ना लिया कर, आप चाहे जब किरे। मैंने क्यों भड़क देऊं? मैं भड़क लिया ना करूं, दिया करूं। बस तो। पोशंपा भाई पोशंपा, के मैं क्या हुआ? 100 रुपए की घड़ी चुराई, चुराते चुराते शर्म ना आई। उरे खेलण लाग रही है, कितनी देर होगी मन्ने तो ढूंढते ढूंढते। सुबह की लिकड़ रही है घर तै, और नहाई भी कोनी है। चल तेरा सिर धोऊंगी, तेरे बाप का फोन आ लिया कई बार। नहा ले, सुबह लिकड़ी थी, रोटी राटी भी ना खा रखी। और तेरे पापा का फोन आया था, बोले गुड़िया कित जा रही है? हाँ, खेलती होगी उरे, छो मारा था। चल। इसकी मम्मी तो बहुत भुंडी। जल्दी या बाल्टी ले जा, लाग जा भाई, टाइम हो रहा है। ठीक है। चल लगे फिर। लगा दे। आज तो पहला तेरे सूट पहरड़ा कोनी देख्या ने। अरे सूट लगे भी नया सै। हाँ माँ, यो नया ही सूट है तो पहली बार पहरया है। अच्छा, कसी में आया था? यो म्हारे गाम गई ना, जिसी में आया था, लेकिन पहरया मन्ने आज। इसका मतलब तेरे पीहर ते लेके आई है सूट? हाँ, मेरी माँ ने दिया था यो। ए बावली, क्यों उस बूढ़ी लुगाई ने तंग करया करै बेचारी ने? तेरा लोग देख, अच्छा खासा फौज की नौकरी करै सै, अच्छे रुपये आण लाग रे, अर फिर भी तू अड़ै तेरी कोई चीज की कमी छोड़े सै के, न्यू बता दे। ना माँ, कमी तो कोनी, लेकिन वाही बात क्या करना है, माँ तो बेटी की होया करे, खाली हाथ थोड़ी भेजे है। तू रहण दे। वैसे एक बात बताऊं तने? हाँ। सूट तेरे लागे सुथरा है, सूट पहर लिया कर, मेरी भड़क ना ले भी माँ के कहवेगी, कोई बात कोन्या। हेलो। ठीक सै माँ। अरे कितनी की लागी? किसके लागी? लागी। हैं? अरे। राकेश के लागी, दिहाड़ी पर जा रहा था, पैड पे तो पड़ गया। अच्छा। क्या हो गया तेरा भाई? लागी होगी थोड़ी बहुत। हाँ, ठीक सै भाई, हाँ, हाँ। क्या हो गया? पड़ गया वो पैड पर, संभाल ले उसने जाके। तो तुम चलो ना, मेरे पे क्या होगा? तू ये चल जा, आड़े तो लाग रहा सै अड्डे पे। के बात है? जिब चौधर के फार्म भरया करे, उस टाइम ना दिखदा तने, जिब तो बड़ी चप्पड़ चप्पड़ जबान चाले है, जिस ढाल जबान चाले है ना, उसे ढाल उसने जाके ले भी आ। म्हारे में तो कोई सा कोन जा। माँ, तू किसी बात करण लाग रही, तेरा तो पेट का जामोड़ा है, कम से कम तू तो या बात ना कहवे। बस रहण दे, वो कोन्या सोचदा ना भी मेरी माँ सै, पटदनी की लुगाई की मानै है, तो मैं क्यों मान ल्यूं? ए, पहले थी माँ, ये तो तू है माँ बन रही उसकी, जा, लिया। हाँ। ठा के। मन्ने बेरा है काले थोबड़े की, एक ना एक दिन है ना मेरे छोरे ने खा के मानेगी तू। हम ही कोन जाओ, थारे तो दिल में दया है कोनी। तेरे दिल में दया सै, तू ले आ ना जाके, अड़े भड़कबाजी करण लाग रही। जल्दी जा भाजी। हर तै भी बता कोन सकदा ढंग तै, मन्ने न्यू सोची मेरे छोरे उसके लागी फौज आले के। ए माँ, मैं तो जी हारी पड़ गया सच्ची में। ए बेटा, मैं तो सवेरे सांझ न्यू भगवान आगे अरदास करया करूं, मेरा बेटा फौज में है और ना दाऊ सुख शांति तै राखिए। बेटा जीतू, सौ बातां की एक बात सै, देख, न्यू कह्या करे है, बेटा कपूत हो जाया करे है, माता कदे कुमाता कोनी होवे ने। देख, मेरा ना जी सा बळे है, इसके गेल थोड़ी चल्या जागा, जाके उसने संभाल ले अर ले आ घर ने, बेरा ना कितनी की लागी उसके। जाऊं माँ, जी तो मेरा दुखी पा रहा है। जा तो। देखो। बेरा ना छोरे कै कितनी क लागी है, कितनी क नहीं। या है ना चुड़ैल कड़े की, इसने तो भावै है धन, या बस नू देखी जा है। बेरा ना के सै अर के नहीं, नू के पैर पै लागी है, बेरा ना कितनी लागी है उसके। ना माँ, चिंता क्यों करै है? आराम तै। बीस बै नू कह राखी सै, आराम तै काम कर लिया कर, बनेगा यो लखपति। ज्यादा दबाओ ना गेरो, तुझे दर्द होता है। तुड़वा लिया पाइप। कितनी क लागी रे? ठा ठा के ल्याओ। हैं? के बताया डॉक्टर ने? थोड़ी सी लाग रही सै माँ, के? ना रे, वो पट्टा दूसरा बंध रहा है। बोलेगा, मुंह में जबान कोन्या के, चोट तो उड़ै लाग रही सै तेरे। के बताई डॉक्टर ने? मांस पाट रहा है। हाँ, पाटेगा मांस। असल में खोट है ना सारा तेरा सै। तू भेजे इसने, काम पे चल्या जा, काम पे चल्या जा। अरे तो माँ, एक बार खाट पे गेर लेण दे ना। गेर लिए खाट पे, और इसने दो चार सुणा तो दूं, जिबे मेरे कालजे में ठंडक पड़ेगी। तेरी वजह तै आज मेरे छोरे की या हालत हो रही सै। माँ, मन्ने के नू कही थी के इनकै लाग जावै, अर के मैं चाहूँ हूँ? अरे तेरे तो नू बेरा कोनी तू के के चाहवै सै, तेरा बस पड़े ना तो इसने जान तै भी मार दे। माँ। ये किमे काम का कोनी, जो किमे सुणदा कोनी मेरी। बस कर, बहुत होली। एक तो पहले ही परेशान है ये, ऊपर तै थाम इस तरह बोल के परेशान ना करो इसने। ना जाके भीतर आराम करवा, लिटा दे रे खाट पे। आराम थाम करण दोगे ना। ए घणी ना बोले, मैं ना के आराम से। सिर पे बैठेगी म्हारे या। कोन्या के हो रहा है इनके। अरे सुणै है के? हाँ। चाय पीण की जी मारी यार, थोड़ी चाय बनाओ ना। चाय? चाय किस तरह बनाऊं? किस तरह बनाऊं? हाँ। मतलब? ना तो घर में चीनी, ना चाय पत्ती। चीनी चाय पत्ती कोनी। एक काम कर ले ना। हाँ। भाभी पै पूछ ले। किसी बात करण लाग रहे थाम? थामनै लागै है कि वा दे देगी? तू पूछ तो ले। अर उसतै नहीं पूछे तो माँ तै पूछ ले। ठीक है, मैं भाभी तै पूछ लूंगी, अगर देवेगी तो। माँ तो भी घर नै कोनी। तो पूछ ले फिर, अक मैं जाऊं? ना, मैं चली जाऊंगी, अगर जे देवेगी तो। जा। जीजी। हाँ, के बात होगी? वो, मैं नू कहूँ थी, थोड़ी चाय पत्ती और चीनी दे दो, थारे देवर खातर चाय बनानी। क्यों, तेरा तो रोज का काम हो गया, कद तन्नै चीनी चाहिए, कद तन्नै चाय पत्ती चाहिए। जीजी, रोज का कौन सा काम हो गया? और मानना हाथ थोड़ा तंग हो रहा है, उनकै लागी तो इस वजह से। अच्छा, हाथ तंग हो रहा है, उस दिन हिसाब करवा के ल्याया था, 15 दिन पहले तो करवा के ल्याया था, वे रुपये कड़े गए? जीजी, 2000 रुपये थे, वे तो लाग लिए, और घर में थोड़ा खर्चा ना होंदा? दो जणे हो थम, के खर्चा हो था? दो जणे का खर्चा कोनी होंदा? खर्चा ना होंदा, ये तेरे शौक पूरे हो जिन रुपये डाटेगी। जीजी, इसा तो मेरा कोई शौक भी कोन्या। दिखण लाग रहे हो तो न्यारा है के नहीं? और चीनी कोन्या? कोनी। कोन्या, मेरे मुंह कानी देखे जागी। ठीक। और 2000 रुपये धर लिए थे लेकर, जित को ल्याई ना सामान, जित तो इसका कदी बिंदी ल्याओ, कदी लिपस्टिक ल्यावै है। मैं के कहूँ थी थामनै? मन्नै सारी सुणगी। चलो, मैं जाऊंगा, किसे न किसे कै तै मांग के ल्याऊंगा। कित जाओगे थम? हालत तो देख लो, खाट में तै उठ्या कोनी जांदा थारे पै। और मैं एक बात कहूँ थी थारे तै। मन्नै एक फैसला लिया। के? कि थाम ही जड़ै काम पै जाया करदे ना, उड़ै मैं जाऊँ। तू काम पै जाओगी? हाँ। अरे पागल, के बात करे है? मैं जीऊँ सूं इब्बे। तो फिर के हो गया? लुगाई के काम कोनी करदी? और देख, किसे कै आगै हाथ पसारण तै तो अच्छा है अपनी मेहनत तै, अपनी मजदूरी तै कमा के खा ले, इज्जत तै तो खाओगा। गाम आले के कहेंगे? गाम आले तै के मतलब है? अगर थमनै मेरे पे विश्वास है तो मैं उस विश्वास नै तोड़ूं कोनी, और अपनी इज्जत तै कमा के ल्याऊंगी। नू हराम की कमाई ना खांदे हम किसी की। देख ले, तन्नै जो अच्छा लगे वो कर ले। ठीक है, तो मैं जाऊँ काम पे? इब्बे? हाँ, जल्दी आ जाऊंगी शाम में। अपने घर नै किमे भी कोन्या, और घर का थामनै बेरा ही है, कोई ना इसा जो अपने कानी सोचेगा। चल ठीक सै। ठीक है, थम आराम कर, मैं जाऊँ। राकेश, ओ राकेश। ठीक सै के? सै किमे आराम पैर में? हाँ। अच्छा। पर माँ, तू तो संभाला कोनी है ना? ले, मैं ना संभालूं अर तो आज भी कोनी आऊं। अरे, और भी काम हो जाए है, वा अकेली है, तन्ने बेरा कोनी भारती का। उस धोरै भी रहणा पड़ै है, मैं के सारे दिन ठाली बैठी रहूं? तू सारी बातां छोड़, मन्नै नू बता, देखिए, कै दिन हो गए नहाए नै, अर वा कित जा रही सै ज्योति? वो आज काम पर जा रही है मेरी जगह। काम पर जा रही सै? हाँ। अर उसनै शर्म ना आती के? अर तू भी बावळा सा, उसनै घाल दी काम पे। मन्नै नू बता, तन्नै पहले ही तो म्हारी बेइज्जती करवा राखी सै। अर उसनै काम पे घाल के रही खही जो इज्जत बच रही है ना, वा और माटी में मिला दे। नाट्या था मैं तो। है, जे वा नू बोली मैं तेरी जगह कर लूंगी काम। चीनी चाहपत्ती थी कोनी अपने। बस, रहण दे, चीनी चाहपत्ती नहीं थी तो मैं मर गई थी के? मरते के वार है? पर नहीं, मेरे आगै तो किमे कहणा ही कोनी। तन्नै ना सारी उम्र अपणी ए चलाई सै, जे तू मेरी मान ले ना, उसकी तो के हिम्मत सै, वा नू चली जा, वा तो चाहवै ही नू थी। भाभी तै कही थी चाहपत्ती चीनी की, नाट गी। उसतै कही थी? हाँ। अरे झूठ बोल दी होगी तेरे आगे, इसी कोन्या भारती, उसतै चाह चीनी की कह र वा किमे देवे ना, बावली थोड़ी सै वा, उसनै तू दिखण लाग रही, तेरे चोट लाग रही सै, हम नहीं देवांगे तो कौन सा देगा? पर तन्नै मानणी कोन्या ना, तन्नै तो उसनै पट्टी बांध राखी आंख्यां पे, वा ही मानदा रही उसकी। माँ, वो भाभी जाण लाग रही थी परे नै। हाँ, यो बताण लाग रहा लाड साहब, नू कह काम पे गई सै वा इसकी जगह पे। अरे काम पे गई सै? काम पे गई है। अरे देख, कुकर बोलण लाग रहा है। अरे तू मन्नै नू बता दे, सारी उम्र नू भोला ढाला ही रहेगा के? समझदार हो जा किमे समझदार। क्यों म्हारी मटियामेट करण लाग रहा सै तू? माँ, जे यो ही कहण जोगा हो तो या नू बताणी थी। बेरा कोन्या, मानदा तो कोन्या। ले अर मेरी ज्योति की बरगी तो कोई सै भी कोन्या। अरे उसतै घटिया लुगाई कोन्या कोई, पर मान्नै कोनी, अपणी अपणी चलाणी है। उसकी वजह तै देख ले, ये चोट खा के बैठ गयो घर नै तू। उसने कोनी मारी मेरे, मेरे तो काम पर लगी है। ए भगवान, मैं नू कोन्या कहती भी उसने मारी सै, पर लागी है उसे की वजह तै सै। जिब हम नू कहण लाग रे और कोई काम कर ले, पर ना, उसने कह दी, रुपये ले आओगा फालतू, 400-500 रुपये फालतू मिलेंगे, वो भी काम के कोन्या तेरे तो। अरे वो मान ले गली नापदी हांडै गामां में, हाँ जी, हाँ जी कर दी, वो अच्छी बात सै। एक बात बता, कोई देखेगा उसनै काम पे उड़ै, अर देखदे ही नू कहेगा, देखिए, वा संतोष की उड़ै बहू सै, वा उड़ै काम दिहाड़ी करण लाग रही है, अर बेटा फौज में है, अरे म्हारी के इज्जत रह जाएगी? अरे अपणी बारे में नहीं तो कम से कम म्हारे बारे में सोच ल्यो। किमे सै कोन्या इनकै धोरै, बता, कितना ही कह दियो चाहे। मेरी बात सुन ले, कान खोल के मेरी बात सुन ले। आज तो वा चली गई है, तड़कै तै काम पर नहीं जाणी चाहिए। बताऊं सूं, ये तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। माँ, वा काम पर नहीं जावैगी तो फिर खावांगे के? के भोला बणन लाग रहा है? मन्नै एक बात बता, तेरा भाई सै ना, फौज में है वो, कमावै सै इतने तो कि तन्नै घरां बैठे रोटी खुआ सकै। मानूं हूँ, जे रोज की मटर पनीर नहीं तो मिर्च रोटी तो खुआ सकां हम। इब और भी किमे बोलणा बाकी रह रहा सै के, वो भी सुणा दे। बस दुनिया कै आगै नू करणा सै, जाणी माँ पूछदी कोन्या छोरे नै, पर के बेरा भी माँ के मानै ना बेटा जिब, मानणी तो किमे सै कोन्या। चल रे जीतू, घर नै चालांगे, दिमाग खराब करके छोड़ दिया। अर समझा दिए उसनै दाऊं सुथरी ढाल। अरे जीतू। हाँ, सुंदर। अरे कड़ै पट्ठ्यां नै जचाए जा है? भाई पट्ठे तो अपन तन्नै बेरा है, सज धज के रहा करां हाँ, हैं? भाई लाग रहा है नौकरी, तो अपणा काम चल रहा है। हाँ भाई, तेरा के झाड़ां में हाथ जा है, थारी तो लुगाई भी कमावै है। के मतलब? अरे वा राकेश आली बहू उड़ै चेजै पे काम करण लाग रही, थमनै शर्म आणी चाहिए। ओड़ कुंगर का के बणैगा रे तेरा? उड़ै 70 ढाल के आदमी बैठे हैं, के बेरा किस ढाल के बतलावैं हैं। अरे तू कहणा के चाहवै है? अरे मैं तो के कहणा चाहूँ था यार, मैं तो भला के कहूँ थारै। मेरी बात सुण, भला बुरा छोड़ दे, अपणा काम तै काम राख, दूसरे की जिंदगी में इंटरफेयर नहीं करया करें घणा। भाई तन्नै तो वा कर दी, वो गधा की आँख में घी घालै, नू कह मेरे तो फोड़ा है। चलो भाई, बुड़वा लो। बस तन्नै कह दी ना, अपणा काम कर ले। ठीक सै भाई। क्या हो गया? माँ, हाँ। इस राकेश की लुगाई नै दिमाग खराब कर दिया। अरे के कर दिया? के बिजली गेर दी इसनै? अर जणा जणा टोकण लाग रहा सै। टोकण लाग रहा है, क्यां खातर? हैं? बोले थारे काम पर जा सै, उड़ै किसे किसे आदमी सै, वो सुंदर मिल्या था। अच्छा। तन्नै बेरा कितनी बेइज्जती करी मेरी। अरे बेटा, के करूँ, कौन से कुआं में पड़ूं? मैं तो समझा समझा छिक ली, ना तो यो राकेश मानै, ना या बटेवणी मानै, किमे बेरा कोनी अपणे आप नै के समझ रहे सैं। अर उड़ै काम पर जाके पकड़ के ले आऊं तो उसनै उड़ै तै, फिर अच्छा रह रे। ले ही आवां रे, नेकी और पूछ पूछ के, इसमें पूछण की कौन सी बात थी? दो धरदा ल्यावां रे, तो समझ में आ जांदी उसकै भी। सुंदर सुंदर नहीं देवा रे, सारा गाम भी टोकेगा थमने। न्यू तो या ठीक कहण लाग रही सै बेटा, इस लुगाई ने ना नाक में दम कर दिया। माँ, इस लुगाई ने ना कोई मैं जान तै मार दूंगा मैं। बावला हो रहा सै के, ऐसा काम ना कर दिए ना, उड़ै जेल में चक्की पीसांगे, के जवाब देंगे उन्हें, क्यां खातर मारी? बस बता दिया तो समझा ले तो। बस तू चिंता ना करे, क्यूकर के करना है वो मैं देख लूंगी, ठीक है ना? और कोई सा बोले जद के कर सकां, हाँ, कोई आंदा हो तो भाई अपने साइड में होके टप लिया कर। इन्हें तो शर्म आती कोनी, आपां नै शर्म आनी पड़ेगी, और तो किमे कोन्या। अरे गलियां में रोक रोक के नाचे सी सुनाओ है। रुक भाई जी, तू रुक। कोई ना, मैं देखूं इसने, ये पानी सर तै ऊपर जा लिया, और मैं समझाऊंगी सुथरी ढाल इसने। ठीक है, संभाल ले, चल, बता आजा। दी है। आजा। बेरा कोन्या के करके मानेगी या। कित आई है, हैं? बता। काम पर जा रही थी जीजी। काम पर जा रही थी, तेरी शिकल तो कोन लगती काम जिसी। दिखा, ये लाल लिपस्टिक लगा कर ना काम पर गई थी, हैं? किसने दिखा के आई थी उधर? जीजी, किसी बात करण लाग रहे थम? मेरा खसम तो खाट में पड़ा है, ये मैं काम ना करूंगी तो और कौन करेगा? जिद्दे कहूं तन्ने, तेरा खसम खाट में पड़ा है, उसने संभाला कर। तो उसने संभालने लाग रही हूँ मैं, टाइम पर उसने दवाई पानी दे जाऊँ हूँ, रोटी पानी खुआ जाऊँ हूँ। बस रहन दे, वो पूरे दिन तो किलकी मारन लाग था, हाय रे मर गया, हाय रे मर गया। हैं? अरे ये काम पै तै लाई तू? किसने दिवाई तेरे तै ये? जीजी, थारा कहने का मतलब के है? के कहना चाहो हो? इतनी भोली ना बने, ठीक सै? वो मन्ने बेरा तू कित चाल रही है। ये तेरा काम वाला ढंग कोना, भाजे किसने लेकर ना? जीजी, जबान संभाल के। इसका मतलब यो कोनी मैं सुनन लाग रही तो कुछ भी बोलोगे। तो सिर पर तू मेरे ना चढ़े, ठीक सै? तो क्यों मेरा करेक्टर पे उंगली ठान लाग रही तू? वो ना दिखदी तने? मैं के ठा हूँ, सारा गाम ना ठा होगा, रुक जा। क्यों, सारा गाम ने के देख लिया ऐसा? और के थमने देख लिया? अपनी इज्जत तै कमा के ल्याऊं हूँ, नू कोनी के किते भी मुंह मारदी फिरूं मैं। बस रहन दे, नीची आवाज करके बात कर, ठीक सै? दबेल कोनी मैं किसे की, आई बात समझ में? दबेल कोनी, ओहो, बात तो के जान लागी, इसकी जबान लिकड़न लागी। इब तो हद हो ली, पानी सर तै ऊपर जा लिया। नू तो ये टिकने ना देवे, इनने तो जमा जीना हराम कर दिया। काम करां तो भी दिक्कत है, घरां रहवां तो भी दिक्कत है। मन्ने लागे जीजी धोरै फोन करना पड़ेगा, नू ना माने ये। ये सावित्री बहन ने बेरा कोन्या के हो जाए, रोज की रोज बुलाओ। माँ। डट जा, देख के चाल ले, कुकर सांसम सांस हो रही है। माँ, थमने एक बात बताऊं? हाँ। थमने माँ ज्योति आई देखी थी के? ना, मन्ने तो कोई देखी नहीं, मैं तो भीतर सुत्ती थी, उठ के आई हूँ, क्या हो गया? इतने सारे समोसे लेके आई थी वा। हे भगवान, या लुगाई है ना, बेइज्जती करवा के मानेगी, या ढंग तै कोन्या जीण दे ने। ना माँ, बेइज्जती नू समझ ले होगी। इस ढाल तो हो ही ली। हैं? बता, के इज्जत सै अपनी गाम में? अरे या देख, मट्टी में मिलान हो रही है। के हो गया माँ? होना के था, या देख तेरली भाभी, काम का बहाना लेके बेरा कोन्या कड़ै काला मुंह करवाण जा सै। लागती तो कोनी काम पर जा है, इसी से। हाँ, नू तो सही। हाय भाभी, शर्माओ है, इसी इब सूधी बनन लाग रही, इसी रहा कर बाहर भी। तो थमने कद मैं देख ली गलत? के देख ली? अरे ये पर्चे छप रहे सारे गाम में। ये पर्चे भी ना थारे बरगे छापे। जबान लड़ाओ सै, हम छापां सां। आज तो हम घर क्यां ने देखी सै, काल ने कोई बाहर का देखेगा ना, आके मेरे ते सवाल जवाब करेगा, तो के जवाब दूंगी उनने? नू बता, काम का बहाना लेके कड़ै गुलछर्रे उड़ान जा सै तू? माँ, थम गलत बोलन लाग रहे हो और जीजी भी झूठ बोलन लाग रही है। के झूठ बोलन लाग रही है? नू तो मेरा छोरा आड़ै मैं देख्या, रोटियां खातर तरसन लाग रहा, और तू समोसे गिटती हांडै है। माँ। के माँ? उड़ै जिक्रा हो रहा था चौक में, आई समझ में बात है, बोले वो थारे सै के, मखा मेरी भाभी कटे सै। थमने बतानी जरूरी थी के मेरी भाभी सै। इब सब ने बेरा है, बताने की जरूरत कोन्या। छोरा फौज में सै, फौज में, और उसका नाम भूले है पूरे गांव में। इसने कौन समझावे? मेरी बात सुन ले, काम करे है ना ढंग तै कर ले, पहली बात करण आई क्यों सै? तेरा हमने ठेका कोन्या, म्हारा छोरा है, उसने जिसी म्हारे तै मिर्च रोटी पुगेगी ना, हम खुआ देंगे, पर नू बेइज्जती ना करवावे। और पहले भी समझाई थी, जब समझाई थी ना, मैं कम तै कम उसकी तो इज्जत रख ले। अरे नू बता, नू का काम पे जाऊं सूं, ये रंग ढंग होवे के काम आले के? जो दिहाड़ी मजदूरी करके आवे ना, उनका रंग ढंग देखिए, नू मुंह उतरे और सारा किमे होते ले नहीं, लाली पाउडर करके कोने जाने। तो अपना घर आई सिंगरूं भी ना के, मेरा खसम घरे मरया कोने आई बे। घरे सिंगर, बाहर नहीं, बाहर किसने, वो उड़ै दिहाड़ी मजदूरी करण आवे, अपने यारां ने दिखाण जावे सै के? माँ, एक तो अपनी आवाज ने लगाम दे लो। तेरे ना घेटी तोड़ दूंगी मैं। एक तो उल्टे काम आप करे, और के वो मन्ने है, हैं? जबान भी लड़ाओ है, जान तो मार दूंगी, खोद दूंगी इस धरती पे तै, जाना है ना मन्ने। और थमने आवे भी के है? थमने सिर्फ यो आवे है कि कमजोर आदमी ने दाबना। और कुछ ना आंदा थमने। क्या है? यो जगह जगह बेइज्जती करवाण लाग रही। तू तो चुप रह, अपना मुंह ना खोले, लुगाई बरगा। देख के लुगाई बरगा, के लुगाई बरगा, मन्ने बताइए। जाणे कोनी के तू मन्ने? ए बहन, अरे जड़े चुप कर जा, अर भीतर ना मर ले, बाहर नहीं चली जाएगी। चल। बेशरम कड़े की। मारनी थी माँ, सही गाड़नी थी यार। डट जा, बथेरी सै, पर इसने के खोट कर दी उसका? खोट तो छोरे का सै ने, वो बल मार रहा है इसका। लुगाई को गुलाम तो वो बन रहा है, वो कोनी मानता, वो किसे काम का कोन्या। सही कहो तुम। देख, बेरा कोन्या के आदत हो रही सै इसने, यो काम भी ज्योति का ही पाओगा, बोतल अड़े। के हो गया माँ? एकली एकली क्यूकर बरड़ावे है? पूजा तू? हाँ। नू एकदम तै क्यूकर, कोई फोन भी कोनी करया ने, किमे बेरा भी कोनी दिया म्हारे तै। अर किसने बुलाई तू? माँ, तू इन बातां ने छोड़, नू बता उन्ने टिकण देगी, कोनी टिकण दे? किसने? किसके के कर दिया हमने इब? राकेश ने अर उसकी बहू ने। ले, इब बेरा लग गया मन्ने, भी उसने फोन करके भरी सै तू। भरण आली कौन सी बात होगी माँ उसमें? तू ले अर उसने लपेट के छोड़ दे है। काम ए इसे करे है, इब उसने के जरूरत थी बता, सारी बात तेरे ते बताण की? तन्ने तेरे घर में काम कोन्या के? अर उनकी पंचायती बन के आई सै, इब तू देखेगी के सही अर के गलत है। माँ, पंचायती का कौन सा मतलब हो गया इसमें? भाई के चोट लाग रही, फेटण भी नहीं आऊं के? नू आ 100 बारी, पर उनकी हिमायती बन के नहीं। अर तू तो फोन करके कदे नू भी कोनी कहंदी अक बेटी आ जा, कहे है, वो तो भाभी ने कर दिया, तो जा तो मैं आ गई। मेरी बात सुन ले, बेटी है ना, अपना घर बसांदी अच्छी लाग्या करे है। अर जे राजी मतांदी हो, दाऊ सूधी ढाल बतलांदी हो तो आ, नहीं तो अपना ससुराल में रह्या कर, उरै आण की कोई जरूरत कोन्या। माँ, राजी मत आई थी मैं, अर भाई के चोट लग रही थी, बतानी तो चाहिए थी। माँ, देख ले। माँ, उसने बुलाई होगी, भर दे कान ने। ए, मन्ने सारा बेरा है, वा सोधी छिपकली नू ही दिखा है। ना माँ, नू बताओ, भाई के चोट लाग रही, भाभी काम नहीं करण जागी, तो खावांगे के? अर थारे पे किमे मांगे है, ताम नाट जाओ। अरे कौन सा नाट गया, मन्ने नू बता दे ने। या नाटगी, तेरे धोरे खड़ी। रहण दे, या नाटगी, तन्ने इसके बारे में किमे नहीं बेरा है ना, तो ना बोल ले ने। बेटा है मेरा, माँ हूँ उसकी मैं। माँ, इसके हिसाब तै नू लागे है, भर दिए कान। कान भरण की कौन सी बात होगी भाभी, साची बात कह अगली। ओहो, हमने तो आज बेरा लाग्या कि साची बात भी वाही कह सै, हम तो सारे गलत कहवां हां, अर गलते करां हां ने। एक तो वे सच्चे, ऊपर तै एक या आगी साची बात बताण खातर। माँ, मैं तो किमे साची बात कोनी बतांदी। बस रहण दे, तेरे गेली माथा मारण का टाइम कोनी म्हारे धोरे। हेज करके आई सै ना, जा अपना लाडले भाई भाभी धोरे, जा बतला ले उन गेली। ठीक सै। हो ले आगे। कदे बाहर हो जा। देख ले, इसे कान भर राखे उस ज्योति ने, नहीं तो नू देखना चाहिए भी माँ सै मेरी, माँ तै मिल ना के ए है, सीधा भाई अर भाभी। नू कह्या करे माँ, बेटी तो ना माँ की लाडली होवे है। ए रहण दे, असल खप्पर भरणी सै, इसने भी नू दिखा है कि उनके धोरे सै सारा किमे, जिब तै मैं इसतै बात कोन्या करदी इतनी। अरे एक बार भी फोन करके ना बूझी, माँ आणा सै के ना आणा। बस रहण दे ना, जिसा करेगी अपना आप भर लेगी। उसके धोरे आई है ना, देखूं हूँ के दे है उसने। ए, मैं बाला धोरे जाके आऊं सूं, देखिए। माँ, देख ले कितनी रात हो रही है, इब तक नहीं आई वा। ए बेटा, के करूं तो मैं इब, काम करण खातर तो वा ल्या राखी। अब पूजा लाग रही है। हाँ, इसने नू बेरा है ना, जांदी है, काम तो करया कराया मिलेगा, अपना चालो आराम तै। अरे बेरा कोन्या, काम पे भी जा सै, कड़े के करे है। के बेरा। हाँ, आ जाओ। इब टाइम मिला है माँ धोरे बैठने का। काम करके मिलगी के फुर्सत तन्ने, भाभी की लाडली? वो माँ, मन्ने कुछ बात करनी थी। बोल, बोल, बेरा सै मन्ने तन्ने के बात करनी है, फिर भी तेरे मुंह तै बोल, मैं सुनूंगी। माँ, तू दोनों भाइयां में इतना भेदभाव क्यों करन लाग रही है? इस भाभी ने तो तू छाती के लाई रखे, उस भाभी ने तो ठोक के नीचे रखे, क्यों माँ? क्यां के ठोक के नीचे रख ली मन्ने, हैं? जो बात होगी ना, वा तो कही जागी। रासर की बात कह दे ना, तो उरा लागे सै, नू कह साची कहना, तो माँ भी सिर में मारया करे कले। कह दी माँ साची, तू ए साची कह, और के कोई कह है? पूजा, मन्ने बताओ, वा कितने के सूट दे देगी थमने, आगा काम करो जो। भाभी, मैं सूटां की भूखी कोनी, मैं मेरे भाई का दुख बंडाण आ रही हूँ। अर वो कहा करे, दुख बंडाण तै कम होवे है अर खुशी बंडाण तै बढ़े है। ए, के बात सै, के घोल के प्या दिया उसने, जो इतनी बोलण लाग रही उसकी मेर में? माँ सूं मैं तेरी, आई समझ में? अर अच्छे बुरे का सारा मन्ने बेरा है, तू ना शिक्षा दे मन्ने, काल की जामोड़ी मन्ने शिक्षा देगी के? माँ है जदे समझाण लाग रही हूँ माँ, तू अपने बालकां में भेदभाव करण लाग रही। तू दुनिया के देख किसी किसी बहू आ रही, अर तेरे तो ये लायक बहू आ रही है। ओहो, लायक एक वा सै, और तो कोई सै ही कोन्या है ना। मैं तेरी माँ सूं, तू मेरी माँ है जो मन्ने भाषण देण लाग रही है? बोलण ने तो वा भी बोल सके माँ, उसके के मुंह में जबान कोनी, फिर अगली खानदानी घर की है। जिसे खानदानी घर की सै ना वा, वो मन्ने सब बेरा है। जिबे तो रात के देख ले, 5 बजे छुट्टी हो जा है, अर इब टाइम देख के हो रहा है, मुंह अंधेरा हो गया, पर के बेरा राम की बंदी कड़ा काला मुंह करवावे है। बोल पूजा, क्यों ना बोलती? काम करण खातर तो सही। तू के कहवै, कित काला मुंह करवांदी होगी? तमने किमे देख्या है के? नू झूठा इल्जाम क्यूकर लाओ भाभी ऊपर? रहण दे तू भाभी की हिमायती, मन्ने बेरा सै, तू कोन्या बोलदी, या उसकी जबान बोले है, क्योंकि म्हारे सामने भी वा जबान लड़ावै है, वही भाषा तेरे तै सिखा दी, पर उरे तो काम चाल जाएगा, मेरे आगे बोलेगी, ससुराल जाए पाछे नू बोलेगी ना, तो डोडरे पे मारेंगे तेरे। माँ, मैं तो नू सोचू थी, भाई और का घर बस जाएगा, पर लागदा कोनी तू बसण देगी घर। इन पैड़ा चाली तो घर तोड़ा जुड़वा देगी भाई। अच्छा, कौन सी माँ है जो अपने बेटे का घर उजाड़ेगी? इब है ना, अपना काम कर ले, वा काम खातर तन्ने बुला राखी है उरे। नौकरानी सै तू उसके आगे, और किमे कोन्या। कड़े तू नू सोचा भाभी मेरी इज्जत करे, कदर करे है, कोई किमे कोन्या करदा। आई समझ में? माँ, मैं तो तमने समझाण आई थी, तमने समझाणा और ऊँट रेल में बिठाणा बराबर बात सै, कोन्या आवे थारे समझ में? हाँ, म्हारे तो कोन्या आवे, अपना काम कर खड़ी होके। हाँ, इसने छाती के लाई राखी। हाँ, लगा ली मैंने तो। जा, रोटी बना ले। या बात थी जीजी। हाँ, देख लिया भाभी मन्ने भी। मैं भी आई जद नू भी कोनी पूछी अक ठीक सै के नी, आंदे मेरे सर पर चढ़ गई अक उसने तेरे कान भर दिए, बेरा नी। तो जीजी एक बात बताओ, नू थोड़ी होया करे, आदमी एक बार कह दे, दो बार कह दे, ये तो सारी हाण इसने जमा रागनी बना रखी है। बेरा भाभी, उनने मजा आ रहा है। वो एक भाई तो फौज में है, आच्छी तनख्वाह जा है, यो बेचारा दिहाड़ी करया करदा, अर इब इसके भी चोट लाग गई। तो या ही तो बात है, इब इनके चोट लाग रही है तो म्हारा घर खर्चा तो इसे का सहारा चाल्या करता। इब ये तो जा कोन सकते, इब मैं जाऊं तो उनके इस बात की भी दिक्कत सै। हाँ भाभी, वे नू सोचैं कमा के क्यूकर खा रहे हैं ये, जणू ये मांगदे हांडैं जद राजी हों वे तो। और भाभी का तो जिक्र है के, भाभी तो इसी इसी बात बोलते हैं। बस भाभी, तू नू मायूस ना हो, देखांगे इसका भी किमे। जीजी, एक बात बताऊं के, जे माँ दोनों भाइयां ने बराबर राखे ना, तो किसे बात की कोई दिक्कत कोना, पर माँ भी भेदभाव करण लाग रही है। के हो गया, जे यो दिहाड़ी करे है और वो फौज में है? सही कहो भाभी। और माँ तो बेरा ना किस माटी की बन रही है, किसे तै डरदी ए कोना, किसे ने समझदी ए कोनी किमे। सही कहो भाभी, या बात तो माँ ना तो किसे ने समझदी और ना किसे तै डरदी, ना किसे काबू आंदी। तो इब करया के जावे, नू बता दे ना। और एक बात सै। के भाई? माँ है ना, मामा तै डरया करदी, बड़ना तै। ओहो, मामा तै डरया करदी, मैं भूल गई। डरया करदी ना? हाँ, मामा तै कसूती डरया करदी, थर थर कांप्या करदी उसके सामी। एक काम करां। हाँ भाई। मामा धोरे फोन कर दे। किसी बात करण लाग रही हो? ये वह बात थोड़ी रह रही है जो मामा की बात मान लेगी माँ। अरे उसकी माननी पड़ेगी, वो फौजी रिटायरमेंट सै। उस तै कसूती डरै है माँ। सारे डरैं उस तै। मामा धोरे कर द्यां भाई फोन, मामा ही समझाओ। बस ठीक सै, मामा धोरे कर द्यां। हाँ। तू रोटी बना बेबे खातर। ठीक। जा। तो समझ में आओगी तो ही। मामा का सामान लेके। राकेश। मामा राम राम। मामा राम। राम राम बेटा, राम। आ जाओ। खुश रहो भाई। हाँ, के बात है? अर्जेंट फोन करया था हमने। वो के बात? बताओ भी किमे, एक दूसरा मुंह कानी देखो। हैं? बता पूजा। पूजा, बता बेटा, के बात है? डरो क्यों तम? राकेश, बतांदे भी कोनी। देख, क्यूकर रो रहे हैं? अरे किमे बात हो तो बता। ज्योति, बेटा ये तो बोलते कोनी, तू बता दे के बात है। मामा, यो इनका सागी बेटा है, कित तै ठा के ल्याए थे? के बेरा, जिस दिन तै आए ना, उस दिन तै देखण लाग रही हूँ कि कितना भेदभाव करण लाग रही है। ठा के क्यों ल्याए थे बेटा, इसे का है भाई। फिर या बात तू कह क्यूकर है, तन्ने इसा के लाग्या? इसा मन्ने नू लाग्या मामा कि यो काम करया करदा ना, जिद भी इसका मजाक बनाया करदे, अर इब इसके लागी तो ना तो किमे खर्चा पाणी देंदे, अर जे मैं काम करण लागी तो मेरे ऊपर उल्टे सीधे इल्जाम लगावैं ये। अच्छा, या बात सै? हाँ मामा, या बात सै। मन्ने जदे तो थारे धोरे फोन करया था, म्हारी समझावड़ी तो इनके सर के ऊपर का जा, किमे समझदे तो सैं कोनी मामा। चलो कोई बात कोनी बेटा, मैं आया हूँ ना, तो मैं समझाऊंगा। संतोष है, संतोष है। भाई, राम राम। राम राम तो ठीक सै बेबे। हाँ। फिर तू घर में के कर रही है? खुश रहो भाई। मन्ने के कर दिया? छोरी। आ जाओ। सुनारां आगे सुई ना बेचैं, उरे नै बैठ जा, मैं खां कोनी किमे। ना, मैं तो बैठी सूं, बड्डा सा फिर भी नू कते धोरै थोड़ी बैठूंगी। तो इन बालकां में फर्क क्यों कर रही है? फर्क कर रही सूं? और? मन्ने तो इसा किमे कोनी करया ना, किसने कह दी तेरे तै? मेरी बात सुन, एक स्याणा होया करे, एक भोळा होया करे, फर्क होया करे। फिर माँ बाप फर्क कोनी करया करे। अरे तू माँ हो के ना, अर डाकण बन रही है। तो भाई के किसने दी तेरे तै, किसने कान भर दिए? अर मैं बावली सूं के, जो मेरे खून में ही मैं फर्क करूंगी? सै तो मेरा ही खून दोनों। तेरा खून है जिबे तो मैं कहण लग रहा हूँ, या छोरी ने मेरे तरफ फोन करया। चल इस आली तो मैं न्यू मान लूं भाई कि मेरा बालक सै, या बहू भी मेरे तरफ फोन करे है, अर या भी मन्ने बतावे है। अरे राकेश, तन्ने कर दिया ना फिर वही काम बालकां आला। राकेश ने क्यों कर दिया? तू कर रही है। एक बात तो, यो छोरा दिहाड़ी करे, इसका मजाक बनाओगी तू? अरे इब इसके पां के लायक की या बहू दिहाड़ी करे, तो इस बहू के ऊपर उल्टे सीधे इल्जाम धरेगी तू। मन्ने एक बात बता भाई, या काम पे गई, कम से कम मेरे ते तो बात करा रे। मैं इसते कोई सामान देण ते नाटूं अर फेर कहवा अर मन्ने, मन्ने जिद बेरा ही कोन्या, मन्ने तो बाद में बेरा लाग्या काम पे गई सै या। वाह भाई, बहुत बढ़िया। ना तो तू खुद दे इन्ने खाण ने और ना इन्ने करके खाण दे। तो मेरा किसे ने मुंह माथा फूक्या हुआ जिब ना भाई, इसने भी कोन्या बताई, बूझ ले, मन्ने बेरा था रे भाई इस बात का। मन्ने तो इस ते आगे बूझी है। या बहू के कहे, इसकी सुन। तो थमने के दिखता कोनी के म्हारे घर के के हालात हो रहे हैं? थम खुद तो पेट भर के सो जाओ, थमने एक बार भी न्यू पूछा के बेटा थमने खाया है कि नहीं? तू घर ने डटा जिब ने, रहण दे, मन्ने सारी बात संतोष है, घणी जबान ना लड़ावे, मैं जाणू हूँ तू कितने पाणी में है। और दूसरी बात, इस छोरे के चोट लागी ना, तो साबत गाम ने बेरा पट्या होगा, और तन्ने कोनी बेरा पटे, घर की घर में इसा जुल्म ना करे छोरी तू। भाई, मैं न्यू कोन्या कहती, मन्ने बेरा कोन्या। इसका भाई ने भेजा था मैं, जित्तू जाके लेके आया, बतांदा कोनी रे तू। ले आया था माँ। जित्तू जाके लेके आया, तो इसती खर्चा पाणी भी देने का हक था। तो इसते पूछो, मेरे तै कही एक दिन भी। कहवेगा के, तन्ने न्यू कोनी बेरा ना, कमाणिया था, वो खाट के ऊपर बैठ गया तो खर्चा कितना आवेगा? इसके कोई नौकरी आवे थी? नौकरी कोनी आवे थी, तो मैं मानू सूं। अरे इसते मन्ने या बात खुद ना कही थी। हाँ मानू भी, म्हारे घर ना जे अगर मटर पनीर बनेगा तो वो मिलेगा, नहीं तो मिर्च रोटी तो तन्ने मिलेगी। मेरी मानता ही कोन्या, इसकी मानना है। मिलेगी कित्ते, मिलेगी कित्ते, ऊपर तो पड़ेगी। बना के ले इस छोरे के धोरे, ले आई तेरे धोरे। ना। अक ले भाई तू रोटी खा ले। अरे, उस दिन तो हाँ, हाँ। पड़्या था, मैं रोटी बना संतोष है। के छोड़ के चली गई थी। ए छोरी, मेरी बात सुन ले, ये बुआ बात कोनी रह री, अगर तेरे मुंह पर मार के थप्पड़ तन्ने समझा दूंगा। बालक बराबर के हो रहे हैं, अर मन्ने भी शर्म आओगी अगर तन्ने धमकाऊं। इन बालकां कानी देख, अर अपने घर ने साम। ये भेदभाव अच्छा कोनी होंदा। बकवास कर रही। इन बहुआं के भी आपस में मनो फर्क आण लग रहा। के कर रही है तू? बुद्धि का नाम ए कोनी ना। अरे वो भी उल्टा बोल रहा है। तो उरा ना तू, उरा ना। यो के है? के है यो? भाई सै ना, बड्डा भाई है ना? हाँ। अरे या बड्डी भाभी। हाँ। तो फिर इनका आदर करेगा, तू बेइज्जती कराने की? मैं तो इज्जत करूँ मामा। मैं बताऊं, तेरी माँ ने अच्छा भला बेरा है, जब मारण लग गया ना, तो देही पे चाम कोनी छोड़ दूंगा। संतोष है, के समझ में आवा तेरे? तू मन्ने जाणे है ना? भाई, समझ में के आवा था? तै बड्डा सै मेरे तै, तेरे सामने बोल दिया नी भी शर्म आवा है। पर मन्ने एक बात बता भाई, देख, अपने सारे गेल ना थे जो भी, सारे फौज में लाग रहे हैं, सारे सर्विस आले हैं। अर बडणा छोरा सै, वो भी लाग रहा है। अरे यो भी अपना फार्म भरा है, यो भी लाग जाएगा। अरे एक यो निकम्मा, इसते समझा समझा के थक ली थी। ना तो यो किमे चार अक्षर ढंग तै पढ़्या, ना किमे कोई नौकरी करता, जाओ सै उड़े दिहाड़ी मजदूरी करने। बस थोड़ी शर्म सी महसूस होवे थी मन्ने। वाह भाई वाह, बहुत बढ़िया। ये दिहाड़ी मजदूरी करे था, इसमें शर्म की कौन सी बात है? शर्म की तो बात वा है, चोरी करे, ठगी करे, किसी का ठा ल्यावे, वो गलत हो है। करके खाण में कोई शर्म कोनी होंदी। माँ न्यू कहा करे, करके खा ले, लेके दे दे, उसमें कोई शर्म कोनी होंदी। बस भाई, इसे बात खातर मैं दोनों में थोड़ा सा फर्क हो रहा था, और किमे बात कोन्या। माँ, मन्ने एक बात बताओ कि सारे फौज में थोड़ी लाग्या करें, ये मजदूरी करें, ये किमी भी कोन्या। अरे कम तै कम ईमानदारी तो खावां हाँ, या बात हमने देखी कोन्या कदे भी। या बात माँ के समझ में कोन्या आवे भाई, कितनी समझा ले चाहे। संतोष, तेरे घर ने संभाल ले, इसा ना हो अक ये बालक तेरे स्यामी बोलण लाग जा और तेरी दो रोटियां में डांगर हांड जी। कित खागी रोटी? इन बालकां धोरे खाणी है। अर एक ने तो राखै काख में, अर एक ने तोड़ के फेंक दे। अच्छी बात कोनी री है। ठीक है सै भाई, शायद किते ना किते गलती मेरे ते ही हो रही सै। मन्ने थोड़ा सा भेदभाव दिखाया, तो औलाद ने तो दिखाणा ही था। इनमें इनका कोई खोट कोन्या। अर बेटा, उसका तो अपनी इस माँ ने माफ कर दिए। जो मैं बस न्यू ही सोचदी रही, वो फौज में लाग रहा है, दूसरा तैयारी करे है, तो यो क्यों दिहाड़ी मजदूरी करे, हमेशा दुदकार्या तू। पर आगे तै इसा किमे काम कोन्या होण दूं। बेटा, माफ कर दिए मन्ने। इसी बात करो, और थम ही माफी क्यों मांगो माँ तै? माँ, इब आगे तै भेदभाव तो नहीं करेगी। सही बोल लगी ना मेरे ते? दाऊ बेटा, सुथरी ढाल आज तक जो लाड प्यार तेरे ते कोनी करया ना, जो कमी रह रही है, वो सारी पूरी करूंगी। तन्ने नू कोन्या लागण दूं के तेरी माँ तेरे ते दूर सै। अरे भाई, माफ कर दिए अपणी बेबे ने, जो तेरे ताईं या बात पहुंची, तन्ने भी शर्मिंदा होणा पड़या। संतोष, जब तू तेरे घर 70 ढाल रहेगी ना, तो हमने भी शराबी रहेगी उड़ै बैठ्यां ने। Our new कह्या करें, बैठी दो घरां इज्जत हो। जब तू आड़े सुथरे काम करेगी, तो उड़ै बैठे म्हारी बड़ाई हो जाएगी। अर ना तो आड़े भी बुराई मिलेगी हमने, अर उड़ै भी। अक इसे आए गए घरां की होगी, जो बालकां में फर्क करण लाग री। ठीक कह सै भाई, आज मैं अपणे किए पे शर्मिंदा हूँ कि कदे भी इतनी उम्र हो ली, कोई उलाहना कोनी गया। अर आज तो बेटा बहू आली होगी, थोड़े दिनां में पोते पोतियां आली हो जाऊंगी। इब जाके यो उलाहना दे दिया मन्ने, पर आगे तो इसा कोई शिकायत का मौका कोनी मिला। चलो, ठीक। नू कह्या करें, सुबेरे का भुल्ला शाम नै आ जा ना, उसने भुल्ला कोनी कह्या करें। इब समझ में आ गई अभी। ठीक कह सै। अर मेरी बात सुन, उस कोठड़िया में रहण की कोई जरूरत नहीं है, सारे मिलजुल के एकजुट होके रहवांगे, ठीक है ना? अरे राकेश, भोला भाला तो ठीक सै, जिसे भी सो, अरे एक जोटा होया मन्ने आए ने, कम से कम चाय पाणी प्या दो। सही कहे, जा चाय बना ले तू, जा दोनों मिलके बना लो अपना। चलो, ठीक है, संतोष, तेरे समझ में आएगी, अपना कुणबा ने संभाल, हम तो इसे में चाय पाणी है। और दूसरी बात, मन्ने कैंटीन में जाणा है, किमे सामान ले आऊंगा, चाय पाणी तो भाई, पीते। तन्ने थोड़ा सस्ता मिल जाए है किमे, मन्ने भी ल्या दिए, बता दूंगी मैं। बता दे के ल्याणा, मैं ल्या दूंगा। वो मैं लिस्ट भिजवा दूंगी फोन पे। हाँ, आगी के मैडम, कड़े जा रही थी? जीजी, काम पे जा रही थी। हाँ, मतलब कड़े जा रही थी, डायलॉग तो आवेंगे। सभी गर्व, गर्व हो, क्यों कोनी गा? सारे देश की रक्षा करे है, और उसकी के कीमत लेवां कोई। इसी निकम्मी है ना वा ज्योति, देख ले इस ढाल कान भरे हैं, छोरे नू भी कोन्या, भाई चुचकरवा लियो किमे और ना दोबारा तो ले ले। भाभी, गर्व हो क्यों कोनी गा? फौजी है वो, सारे देश पे, सारे देश ने गर्व, सारे देश ने गर्व। रुक जा भाई। ये देश गर्व वाला तो बोल दिया इसने महाराज। न्यू कह, रुक जा भाई, रेस्ट। गर्व हो क्यों ना? ले भाई, ले। भाभी, गर्व क्यों ना हो? वो है ना, देश की रक्षा करे है। राकेश, राकेश तो मजदूरी करता हांडै है। कौन है? भाई देख। काट देना, काट दे। पागल है। ए, माँ, मैं उल्टी आ गई थी, देख ले, फिर मैं बोल लूंगी। छोड़, इस बात को छोड़ दे। न्यू कह दे और गर्व इस, ना, न्यू कह दे और गर्व राकेश पे करां। हाँ, मैंने बोल दिया था ना वो। गर्व राकेश पे। मजदूरी करता हांडै। हाँ, बस इतना ही बोल। इस पे क्या गर्व करां? ये तो मजदूरी करता हांडै है। इस पे न्यू करा। बस इतना ले। और गर्व राकेश पे करां। इसका मजदूरी देख। करता हांडै। हाँ, यो मजदूरी करता हांडै। तेरा के बोल पड़ी होए।